मैं गरिमा आप मन के स्वागत करत हौं खबर 36 मा। आगू बाढ़त हन, डालत हन खबर मन म नजर। अभी के बड़का खबर जे आए हे, वो आए डोंगरगढ़ जिला ले, जिहां रोपवे के टूटे ले एक जो वहां कार्य करत रिहिसे व्यक्ति, ओकर मौत होए हे। त अभी के बड़का खबर आथे डोंगरगढ़ जिला ले, जिहां बड़का हादसा होए हे। रोपवे ट्रॉली म सामान लेके जात रिहिसे एक मजदूर, जेकर रोपवे ट्रॉली टूटने से एक दर्दनाक हादसे म मौत होए हे। रोपवे ह ट्रॉली समेत नीचे गिरिस अउ जो मजदूर रिहिसे, ओकर कुचलाने से मौत होइस हे। वो गंभीर हालत म रिहिसे, जेमा ओला एम्बुलेंस म लेके जाया गइस हे अउ फिर ओकर मौत हो गे। ट्रॉली म बहुत सारा सामान रिहिसे अउ ट्रॉली जब टूटिस, त सामान के साथ मजदूर नीचे गिर गे। आप मन देख सकत ह कि जो ट्रॉली हे, वो भी एमा बहुत ध्वस्त हो चुके हे। ये बड़का खबर आथे डोंगरगढ़ ले, जिहां सामान लेके जात रिहिसे मजदूर ह रोपवे ट्रॉली म, जेकर नीचे गिरे ले एक दर्दनाक हादसा होइस। मजदूर के ट्रॉली म बहुत सारा सामान रिहिसे, जो नीचे गिरिस। ये मामला म ज्यादा जानकारी म हमर सहयोगी सनी यदु जी ले जुड़बो। सनी जी, ये पूरा मामला म प्रकाश डाला अउ विस्तार से बताओ कि आखिर होइस का हे। जी, घटना कल के, जिनमें कल शाम को रोपवे लेके अउ ओमे सामान लेके जात रहिस हे मजदूर ह, अउ कंस्ट्रक्शन के काम चलत हे माता बमलेश्वरी के मंदिर में ऊपर में, जिनमें सामान के जरूरत रहिस हे, सामान लेके जात हुए मजदूर जिन 27 वर्षीय रहिस हे, अउ रोपवे जब टूटिस तो उसके गिरे के बाद चट्टान में गिरे से घायल अवस्था में रहिस ओहा, जेकर बाद ओला एम्बुलेंस से हॉस्पिटल लेके गिस, जहां ओकर मौत हो। जी। ते रोपवे ह कइसे टूटिस हे? का सुरक्षा के पुख्ता इंतजाम वहां नहीं किए गए रहिस हे? जी, मैं बताना चाहत हूँ आप मन ला कि पिछले साल मार्च में मुख्यमंत्री भूपेश बघेल जी उद्घाटन करे रहिस हे ए रोपवे ला, हाईटेक रोपवे के नाम से भी बोले जात रहिस हे, लेकिन ए तकनीकी सहायक जो होना चाहिए, तकनीकी सहायक के बिना ही ए रोपवे के संचालन होत रहिस हे। अउ एमे एक बोल सकथन कि बड़का हादसा अउ होए से बच गे कि यात्री वाला रोपवे नहीं रहिस हे, अन्यथा यात्री रोपवे जो रहिस हे, ओमे अउ एक से ज्यादा आदमी मन ह बइठ के जाथे। कम समय में थोड़ा वतेक भयानक स्थिति नहीं आए हे। अउ एक झन के जेकर मौत हे, ओकर वो डोंगरगढ़ के पास के ही गांव हे हरन सिंघी, वहाँ 28 वर्षीय युवक हे। अउ ओकर होए के बाद निश्चित तौर पे सवाल उठत हे कि अतेक बड़े हादसा कइसे हो गे, जब नया हाईटेक स्तर के वो रोपवे ल माने जात रहिस हे, तो निश्चित रूप से एमे कमी रहिस हे, तकनीक हो या जो भी हो, लापरवाही सामने आए हे। जी। अच्छा यदु जी, ये बतावा कि ये जो पूरा हादसा हो हे, का एमा सरकार के का प्रतिक्रिया हे? जो मजदूर हे, ओकर परिवार हे, ओला का कोई सरकारी सहायता दिया जात हे? जी, मैं बता देना चाहत हूँ आप मन ला कि आज एक मजदूर के मौत होए के बाद हरन सिंघी गांव से लोगन मन मिले बर आए रहिस हे, एसडीएम साहब से मुलाकात करिस वहाँ डोंगरगढ़ के, अउ ओखर अलावा ट्रस्ट जेन हे, गढ़ के माता बमलेश्वरी मंदिर ट्रस्ट, ओखर मन से बात करिस हे, अउ ट्रस्ट के द्वारा अभी तत्काल रूप से 5 लाख रुपया के वो मजदूर ला सहायता प्रदान करे गे हे। अउ एखर अलावा 3000 रुपया मासिक रूप से एक क्लेम करे जाथे कि रोपवे के टूटे से जो ये दुर्घटना होए बड़े, ओखर लिए क्लेम करे जाही। क्लेम जब तक के नहीं हो पाए, तब तक के प्रति माह 3000 रुपया वो मजदूर के घर वाले ला सहायता प्रदान करे जाही। अउ तात्कालिक रूप से अभी 5 लाख रुपया ट्रस्ट द्वारा दे गे हे। अउ शासन की तरफ से चूंकि ये ह कोनो प्राकृतिक आपदा नोहे, ओकर कारण शासन के तरफ से अभी फिलहाल मुआवजा नहीं दे गे हे। जी। ठीक है, आप मन के हमर संग जुड़े बर बहुत बहुत धन्यवाद सन्नी यदु जी। हमन आप मन से आगे फिर जुड़बो। पर आप मन देख सकत हव, छोटे छोटे लापरवाही से कतना बड़े दुर्घटना हो सकत हे। त हमन आप मन से बड़े बड़े खबर म फिर जुड़बो, लेकिन रुकबो ए मेर छोटकन ब्रेक बर।